आ आपणे आगत री बाजरी है, कुआ माथे सबसे पहला पहली आ वाई, पछे बारला में वाई, पछे आखो खेतर तो वी गयो, पण आ हेंगों थी पहला में पहली आ वावेली। मित्रों, जय राजेश्वर भगवान, जय श्री राम, जय अंजनी माता, जय अर्बुदा माता। आपणी चैनल में नवा हो तो सब्सक्राइब करजो, अने चैनल सब्सक्राइब करी वे तो लाइक करजो, अने चैनल ने कमेंट करजो। जय श्री राम। अने बीजू तमने देखाड़ूं, एक आंबो है, मैं बजार थी लाइन केरी खाधी थी, अने वणनो गटलो अठे वायो तो बराबरी आ केरियां, केरियां आई है, कोई केरियां आई है गजब घणी। एक एक लेण ने कोई 15-20 डाळके, एक डाळके 10, 15, 20 है केरी, बराबरी। केरी है, केरी आई गी। पण अणा माथे थने कोई खबर पड़ती वे ने तो कमेंट में लिखजो। हमें आ एम री एम आ रीत रू वे जा है, आ घणो वे है हेंगोती। अने आवे बटे केरियां घणी आवे, गजब केरियां आवे। ए भाळो, एड़ी मोटी मोटी केरियां है, गजब मोटी केरियां। आखा पोंदड़े पोंदड़े केरियां है। अने बाजरी पण एकदम वी है। 10 दन में तो बाजरी वधवा मंडी अड़ाड़ अड़ाड़। हाँ, मारा भाई रे है गोविंद जी रे। जय वीर महाराज, मारा अठे खेत्रपाळ है वीर महाराज। झाड़खा रा में झाड़खू उगू है पीपळी, अने भाई वड़ वाळी पीपळी है। ना बाजरी परान हमें पेलाजी री बाजरी है, पेलाजी वाघाजी बग। अने थे चालू राखजो आगळ देखवा रो, मूं थने आगळ वीडियो में वताड़ूं बाजरी आगत री हेंगोती।